जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज मैं एक नया दूसरा वीडियो लाए के कोशिश करत हूँ आप मन के बीच में मोर चैनल के माध्यम से। जैसे पहली वीडियो मोर आँखी के पुतरी के मतलब समझाए के कोशिश करे हूँ, वैसे आप मन के बीच में एक दूसरा वीडियो आप मन के बीच में लाए बर चाहत हूँ। जेला जैसे पहली वीडियो ला आप मन मया दुलार दे, वैसने वीडियो ला बिल्कुल मया दुलार दो अउ कमेंट करहू। तो चलो, आज के भजन के टॉपिक समझथन, ओकर बाद ओकर मतलब बताए के कोशिश करहूँ। तो आज के भजन के सार है, भैया मोर कर ले भक्ति भजन, दीदी मोर कर ले भक्ति भजन। आज तोरे मोरे संग कर ले भक्ति भजन, चाहे दुनिया जपे ना जपे, भैया मोर कर ले भक्ति भजन, दीदी मोर कर ले भक्ति भजन। तो संगवारी हो, भैया मोर, दीदी मोर के मतलब, जैसे भैया मन ला के बारी आथे, तो भैया मन ला सब झन ला कहिथे कि भैया मोर आ मोर संग राम गा। तो ओकर बाद दूसरा लाइन थे, दीदी मोर कर ले भक्ति भजन। तो दीदी मन ला भी संग म कहिथे कि दीदी हो, भैया मोर, दीदी मोर, तो आओ सब झन मिल के भगवान के भजन करन, भक्ति करन। काबर इहाँ एक भैया दीदी में पूरा समाज आ जाथे, लइका लोग सब आ जाथे। तो पूरा समाज से निवेदन करत हे भजन के माध्यम से कि आप मन भी आओ, मोर राम के भजन करो, सब झन राम राम गाओ, है नी? काबर इहाँ राम नाम गाना है, तभी दुनिया से पार जाना है। तब दुनिया के चक्कर में मत पड़, इहाँ भगवान के नाम ही है इस संसार में सबसे बड़ा धन है, यही है जाना है, है नी? तो दीदी भैया जतना परिवार से मया रहिथे, वतने मया भगवान से लगा, श्री राम से लगा अउ राम के नाम ले। तो कहे के मतलब है कि भैया मोर, दीदी मोर के मतलब एक अकेला भजन नहीं करना है, पूरा अपन पुत्र परिवार है जतना, भाई बहन, पुत्र, दीदी, दादी, मौसा, मौसी, सब झन ला भगवान के रास्ता में जोड़ना, सब झन के मुख से का लेवाना है, राम के नाम। जैसे हमर यहाँ दादी कहा है, बेटा ते राम नाम गाथस, रामायण में जाथस, त का ते अकेला स्वर्ग जाबे? त मैं कहूँ, दादी, त हम भजत हन, त हम तो जाबोच। त दादी कहिथे, नहीं बेटा, तोला अकेला नहीं जाना है, तोला तोर दोस्त कोन है, तोर सबसे प्यारा तोर घर में कोन है, माँ बाप, बेटा, भाई बहन, बेटी बेटा, भतीजा, काका काकी, त का ओमन ह तोर संग स्वर्ग जाए नहीं बनी? मैं कहूँ, हाँ दादी, ये तो मैं सोचे भी नहीं रहूँ। तो सब झन ला लेके चलना है कहाँ? स्वर्ग। तो बिल्कुल, त बेटा, तैं सब झन ला गवा राम के नाम। अउ तोर परम जतना मित्र है, तोर संपर्क म आथे, सब झन ला राम के नाम गाना है। ऐसे तो ए हरे भाव भजन, काबर कि सब झन मिल के गाबो तो सब झन के तरबो। तो बिल्कुल ए रहिस हे मोर भैया मोर दीदी मोर कर ले भक्ति भजन के मतलब के सार। अगर अच्छा लगही तो संगवारी मन से निवेदन है, जय श्री राम, राम राम बिल्कुल कमेंट में लिखू अउ अपन मया दुलार बिल्कुल बनाए हूँ। जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।